बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम डॉक्टर साहिबानो नन वर जमुग टॉपिक थे दैट इज कॉल्ड किडनी हार्मोन फंक्शन देखिए मुंग बोस आ हार्मोन वायु चगा मेनली पर किडनी बांधी कार की नो देखिए मुंग दादा पता लगे चा कम कम हार्मोन दी चगा पर किडनी कार की और ज्यादा कम कम कारुन दी आगे बारह के बाद स्टडी को पैकड़ुंबे दे एरिथ्रोपोइटीन वेरी वेरी इंपॉर्टेंट इट इज रिलीज्ड बाय इंटरस्टिशियल सेल इन द पेरिट्यूबुलर कैपिलरी बेड इन रिस्पॉन्स टू हाइपोक्सिया हाइपोक्सिया मतलब दादे डिक्रीज ऑक्सीजन कलेज जमुंग पर बॉडी की जमुंग पर वजूद की चिकलमु सरा द ऑक्सीजन लेवल चे कम दे अमु सरा कम शी तमु सवायु हाइपोक्सिया नो डिक्रीज ऑक्सीजन द वजना पर किडनी की चिकम इंटरस्टिशियल सिल्ली अमु सर एक्टिवेट शी और दागे द वजना मु सर जो प्रोटीन जुड़ की चे तमु सवायु एरिथ्रोपोइटीन वर्तवायु उस द एरिथ्रोपोइटीन बसे की it stimulate RBC proliferation in the bone marrow. No मतलब दारे चिकम एरिथ्रोपोइटीन दे दे कार दाने चिदा प बोन मेरो के द आरबीसी चिकम प्रोडक्शन दे कम प्रोलिफरेशन दे दागे चिकम स्टिमुलेशन दे पाए के कार की इट इज एडमिनिस्ट्रेड फॉर अनीमिया सेकेंडरी टू क्रोनिक किडनी डिजीज अदे मतलब दारे कचर यो मरीज दे दगद गुर्दे मसला दा दगद द्वाड़ा गुर्दे फेल ली अगर कार ने की नो पागे के वह एरिथ्रोपोइटीन ने जुड़ेगी और एरिथ्रोपोइटीन ने जुड़ेगी नो द आरबीसी चिकम स्टिमुलेशन दे दगे प्रोलिफरेशन दे अगर बने कीगी नो आरबीसी लेवल ब कमी जगह पर किडनी फेलियर मरीज की अनीमिया नो आ अनीमिया चगद किडनी फेलियर मरीज की नो पाए के द ट्रीटमेंट दपारा चिकम ड्रग मुंग या इंजेक्शन वरकू ऐतम एरिथ्रोपोइटीन वायु सेदा एरिथ्रोपोइटीन कडेर वरकू आरबीसी स्टिमुलेशन बडीरशी चिकल आरबीसी सेवाशी दगे दवजन विन टिंगशी गाड़शी दगे दवजन इंक्रीज रिस्क ऑफ हाइपरटेंशन दस वजह सेवा की हाइपरटेंशन चांसेस सेवा की न यो खबर खुदा दके चिकल बॉडी की द ऑक्सीजन लेवल कम शी hypoxia. Now the kidney will release erythropoietin or erythropoietin help to stimulate RBC production. बल्ले कोली कैल्सिफेरोल या कैल्सिफेरोल जिते तुम विटामिन डी वायु दी भी proximal convoluted tubule PCT convert 25 hydroxy vitamin D into 125 hydroxy vitamin D3. The 25 hydroxy inactive form the 125 चिकम dihydroxy दे the calcitriol वायु the active form दे vitamin D increases calcium absorption in the small intestine. दी भी चिकला मुसरा यो दे calcidiol आई मुसरा vitamin D2 दे calcidiol चिकम दे that is vitamin D2 that is 25 hydroxy vitamin D3 जिदम vitamin D2 वायु या विटामिन D3 और जिकला मुसरा कैल्शियम ट्रायोल शी जिसरा 125 लगा मुसरा द मोनोहाइड्रोक्सी दे देख यो हाइड्रोक्सी दे देख द्वदी द्व मतलब दारे चमक के पर 25 कार्बन हाइड्रोक्सी उस पर वन दे 125 डाई हाइड्रोक्सी चिकला मुसरा विटामिन डी रशी ते कैल्शियम ट्रायोल वायु फला कता सो पासान लफ्जों के दादा के चिकम विटामिन डी दे दागे इनएक्टिव फॉर्म चिकलम एक्टिव फॉर्म दा कन्वर्ट को अगर पर किडनी की कम देखिएगी पर पीसीटी प्रॉक्सिमल कन्वोल्यूटेड ट्यूब्यूल की और दागे जे कम मुंह सर एंजाइम दे अगे तो वायु 1 अल्फा हाइड्रोक्सिलेज और द 1 अल्फा हाइड्रोक्सिलेज एक्टिवेट करो द पारा जे कम हार्मोन जरूरत ही दैट इज कॉल्ड पीटीएच पैराथायराइड हार्मोन नो द अदर खबर इज द कि vitamin D activation occur in PCT by the help of which enzyme 1 alpha hydroxylase और 1 अल्फा हाइड्रोक्सिलेज एक्टिवेशन द्वारा पीटीएच पैराथायराइड हार्मोन पकारी चाहे इनएक्टिव विटामिन डी से की एक्टिव की और जिकल विटामिन डी एक्टिवेट शी that will increase calcium absorption in the small intestine. But prostaglandin they the paracrine secretion vasodilate afferent arteriole. चिकम prostaglandin दी अगर afferent arteriole dilate की इदागे दवजना रीनल ब्लड फ्लो चिकम दे अमुसर से की अगर डीरेगी और रीनल ब्लड फ्लो ही नमुसर जीएफआर चिकम ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट ते अब मुसर मेंटेनी बल्ले एनसेड ब्लॉक रीनल प्रोटेक्टिव प्रोस्टाग्लैंडिन सिंथेसिस चिकम एनसेड दी दामुसर यूजुअली खलक इस्तेमाली दे सदा पारा पेन किलर द पारा दर्द कमे दोरा पारा इज अ पेन किलर मुंग इस्तेमालू और अदे साइड इफेक्ट धारे दे ब्लॉक प्रोस्टाग्लैंडिन और जो कल प्रोस्टाग्लैंडिन ब्लॉक शी बियाबा
वेजो डायलेशन नहीं कीगी, वेजो कंस्ट्रक्शन में कीगी एफरेंट आर्टीरियोल तो दागे दो वजह ना जीएफआर कमीगी। दिस मे रिजल्ट इन acute kidney injury or low renal blood flow state. Zaka chimu ko normal wayu chu prostaglandin chikala efferent arteriole vasodilation uki no renal blood plasma flow ba chikam de aga badi rahi no GFR ba maintaining o katada se drug work chipage bande prostaglandin inhibit shi no musara the efferent arteriole ba biya constriction kigi ida ge da wajna renal blood plasma flow और जीएफआर द्वारा चेकम दे सकी दिशी कमी दिशी Bullet dopamine. It is secreted by PT cell. PT cell promote nitriuresis. At the low dose, dilate interlobular artery, efferent arteriole, efferent arteriole, increase renal blood flow. Little or no change in GFR, but at higher dose act as a vasoconstriction. Wakatano sugda tapusu ke chikam dopamine di tadi main car pakit ni bandi sare. Mutasu bada se jawab war kave it depend upon the dose of dopamine. Chipa low dose bandi the vasodilation की और पर high dose bandi the vasoconstriction की सही ना उस दिन अपन चिकम दे कम खबरें में उकड़े the hormone da the act on the kidney those pamunga one दागे की चिकम दे रागुंडू कुंबे दे ANP अरे ANP मतलब दारे atrial peptide. The atrial peptide it is secreted in response to increased atrial pressure. कलचिप आर्ट्रियम के पहाड़ के दन्ना द ब्लड प्रेशर से वाशी नमूसर द ANP चिकम दे अगा रिलीज की गई. It causes indirect efferent arterial dilation through inhibition of norepinephrine. The GFR सेवा की increased sodium filtration with no compensatory sodium reabsorption in the distal nephron. अरे मतलब दारे द मूसरा सोडियम लॉस की और वॉल्यूम लॉस जिकल पर एट्रियम बांधे द ब्लड प्रेशर से वाशी और बॉडी द सिन शी चिकल बॉडी की द बीपी मकदार से वाशी द बॉडी कोशिश दारे चा हाई ब्लड प्रेशर से की कम की नो दागे यो तरीका दारा ची द सोडियम लास्ट ची कम दे पर किडनी की डेर की नो आगा हार्मोन ची आगा द एट्रियम नाराजी और आगा मुसरा द सोडियम लास और ब्लड वॉल्यूम ची कम दे दागे लास प्रमोट की आई तम एट्रियल नाइट्रोयूरेटिक पेप्टाइड दा ची कम दे द दे मेन कार दारे ची कला दा बॉडी ना सोडियम डेर बारू बासी दा मुसरा से की हेल्प टू लोअर हाई बीपी मुसरा दा से की ची कला बीपी हाई दाई बका में दो के कार की well angiotensin 2 that is synthesized in response to decreased BP जब angiotensin 2 मुग्धा खबर करेगा चिदामु सरा वेजो कंस्ट्रक्टर है दामु सरा वेजो कंस्ट्रक्शन की और बिल दामु सरा एल्डोस्टेरोन रिलीज की और जो एल्डोस्टेरोन रिलीज की रिटेंशन ऑफ सोडियम एंड वाटर बकी गई चिदागे दवा जिना बीपी चिकम दे आमु सरा सेवा की गई नो एएनपी चिकम दे अब बॉडी की अलग रिलीज की गई चिकल प्रेशर सेवाई ದ ಸೋಡಿಯಂ ಲಾಸ್ की चिकल मुसरा प्रेशर से वाई अदे टारगेट दारे चिदा हाई ब्लड प्रेशर से की लोगी चिकम एंजियोटेंसिन 2 रे अदे मेन कार दारे चिदा अलग रिलीज की गई चिकल द ब्लड प्रेशर कमी और द सोडियम रीअब्जॉर्प्शन की और अदे टारगेट दारे चि बीपी सेवाशी द द्वारा द योबल अपोजिट कर गई बल एल्डोस्टेरोन दे it is secreted in response to decreased blood volume and increased plasma potassium increase sodium reabsorption, increase potassium secretion and hydrogen. पदे बदलते दादवा खबर योको चिकला मुसरा फॉर एग्जांपल तासो एग्जाम तजे नो चिकला एल्डोस्टेरोन बांध सवाल लाजी तासो ता पते नगोर अदवा खबर इस दके आ हार्मोन जगह सोडियम और वाटर रिटेंशन की रीअब्जॉर्प्शन की अबल ची कम दे सिक्रीशन मीन आशीष जगह बॉडी न उबासी मुसरा यो हाइड्रोजन दे अबल मुसरा पोटाशियम द्व शिजुना चिकम दे अगर रिटेन की और द्व शिजुना मुसर द बॉडी ना बारू बासी नो कजता तो खबर हो कम कि द पोटाशियम बार तरफ तवतल दैट इज मेनली डन बाय एल्डोस्टेरोन मुझे कल अप बॉडी के द पोटाशियम लेवल से वाशी हाइपर कैलेमिया उशी न मुसर एल्डोस्टेरोन रिलीशी कि द ज्यादा पोटाशियम द बॉडी ना बारू बासी बल चिकल मुसरा द सोडियम लेवल कम शी न द ब्यासी वाशी जिदा मुसर रिटेंशन ऑफ सोडियम की नकलची बॉडी की द सोडियम मकदार कम शी या द पोटाशियम मकदार सेवाशी पदे द्वाड़ो कंडीशन के चिकम हार्मोन मुसर रिलीज की गई जगह रिटेंशन ऑफ सोडियम एंड वाटर की
और एक्सक्रीशन ऑफ हाइड्रोजन एंड पोटाशियम होगी, दैट इज कॉल्ड एल्डोस्टेरोन. बल्ले पैराथायराइड हार्मोन तस्तम हुए that is secreted in response to decreased plasma calcium. कल जब बॉडी की प्लाज्मा की द कैल्शियम मकदार कम शी द खिलाफ चिकम हार्मोन जोड़ेगी, दैट इज कॉल्ड पैराथायराइड हार्मोन. द मुसरा इंक्रीज फास्फेट एंड डिक्रीज प्लाज्मा 125 हाइड्रोक्सी polycalciferol. गोरा द PTH चिकम दे अदे पैराथायराइड हार्मोन अदे यो दो खबरें चिकम दे अगर ताब जान सरा नोट के दामू सरा से चल की नंबर 1 इंक्रीज इंक्रीज कैल्शियम मुंह सर पर बॉडी के या पर प्लाज्मा के दाऊ सर से की कैल्शियम इन सीरम पर ब्लड के दादे कैल्शियम मकदार चे कम दे मुंह सर सेवा की. नंबर 2 डिक्रीज फास्फेट इन दी सीरम अरे मतलब दारे चे पर ब्लड के दार फास्फेट मकदार चे कम दे अगर कमी मतलब कोशिश दा की चिकम फास्फेट थे अगर यूरिन तो बसी चे पर ब्लड के द फास्फेट लेवल से शी कम शी अबल मेन कर दा की कन्वर्ट दामू सरसे की कन्वर्ट इनएक्टिव दामू सरसे मेन कर दे जो धारे कन्वर्ट इनएक्टिव विटामिन डी चिकम कैल्सी डायोले एन टू एक्टिव विटामिन डी कैल्सी ट्रायोड तास तमा वैल्यू चिकम विटामिन डी दे तदे एक्टिवेशन कम देखेगी पीसीटी की प्रॉक्सिमल कन्वोल्यूटेड ट्यूब्यूल की बाय द हेल्प ऑफ 1 अल्फा हाइड्रोक्सिलेज तो चिकम 1 अल्फा हाइड्रोक्सिलेज एंजाइम दे चिदागे पोजा बांधे विटामिन डी एक्टिवेशन की गई नो आग 1 अल्फा हाइड्रोक्सिलेज एक्टिवेशन हम सरसों की पीटीएच पैराथायराइड हार्मोन नो दरे पॉइंट नजदा के आ हार्मोन जगह कैल्शियम एब्जॉर्प्शन के कारगी द फास्फेट लेवल कमोलो के कारगी और विटामिन डी द इनएक्टिव फॉर्म ना एक्टिव फॉर्म द कन्वर्ट की दैट इज नोन एज पीटीएच पैराथायराइड हार्मोन. बल रजू एडीएच चेतम वेजो प्रेसिन वायु विदामु सर अलग सीक्रेट की गई चिकला मुसर द प्लाज्मा ऑस्मोलिटी द मुसरा सेवाई या खुद ब्लड वॉल्यूम कम शी या द प्लाज्मा ऑस्मोलिटी osmolality मुसर अलग से वाक़ई की चिकलद उबो मकदार कम ही चिकलद there is loss of water but increased solute चिकलद solute लेवल से वाशी और the water मकदार कम शी नबिया मुसर ADH रिलीज की गई because plasma osmolality is very high अदा मुसर एक पा पोरीन चैनल बांधे कार की अदा increase सोड वाटर reabsorption दद उबो पर reabsorption के या द वाटर पर reabsorption के कार की और चिकम द एडीएच देखना अदे बारह के दो खबर इस दके एडीएच तमंग वेजो प्रेसेन वायु दम सरसो की हेल्प इन ये दो कर दी हेल्प इन H2O दैट इज कॉल्ड वाटर रीअब्जॉर्प्शन दप किडनी की चिकम कलेक्टिंग डक्ट्स थी पाई के एक व पोरीन चैनल बांधे कारू की और द वाटर रीअब्जॉर्प्शन की और दामू सरा हेल्प इन वेजो कंस्ट्रक्शन द ब्लड चिकम दे कंस्ट्रक्शन की कार्य की ज़्यादा वाटर रीअब्जॉर्प्शन के कार की और जो सुमरा वाटर तो रीअब्जॉर्ब की यूरिन लेवल चे कम दे कम जोड़ेगी ज़्यादा यूरिन खिलाफ कार की जगह हो एंटी डायूरेटिक हार्मोन दे अबुल वेजो कंस्ट्रक्शन की जगह दे तो वेजो प्रेसेन नमू सर आगा रिसेप्टर चिदा एडीएच पागे बांधे पकिड़ने के कार की आगा V2 दे और आगा रिसेप्टर चिपाए बांधे एडीएच पवेसल के कार की अगे तमु V1 रिसेप्टर V1 receptor for ADH present in the blood vessel who V2 receptor for ADH present in the kidney. उस राजू पोटाशियम शिफ्ट खबर को पोटाशियम शिफ्ट इज वेरी इंपॉर्टेंट टॉपिक दाम जोड़े जात मुहिम टॉपिक थे चिदाता उस्ता पते लगोर दामु सरोस फॉर एग्जांपल दैट इज अ सेल दामु सर सदे दैट इज अ सेल अदल दामु सर बार ची कम दे दैट इज अ ब्लड दामु सर सदे ब्लड मतलब सेल ले दामु सर ब्लड दे ಅದೇ मतलब दारे कचरे मूसरा या हो वो पोटाशियम द सेल ना ब्लड तरोजी या वो द ब्लड ना सेल तजी जे तुम पोटाशियम सेप्ट वायु नो कचरे मूसरा फॉर एग्जांपल ब्लड के पोटाशियम दे वगत दन नजी देते भी शिफ्ट पोटाशियम एन टू द सेल कला जी द ब्लड ना पोटाशियम सेल त दन नजी न ब्लड के वदागे लेवल कमी गई दैट इज कॉल्ड हाइपोकेलेमिया कचरे मूसरा पोटाशियम पसेल के दन न दे और द ब्लड तरफ तरह जी पोटाशियम आउट ऑफ द सेल जो सूरत तरह सेल न बार पोटाशियम राहुली न ब्लड के बदागे मकदार से वाकई दैट इज हाइपर कैलेमिया नदी भी आ कंडीशन छुपाई कि हाइपो कैलेमिया की गई यो हाइपो ऑस्मोलरिटी दा बल अल्कलोसिस दे
अल्कलोसिस چې کله مو سره پوټاشیم په باډي کې کم شي الکلوسس لو پوټاشیم وینیور لو کله چې پوټاشیم په بلډ لګوس پوټاشیم دلته کم دی اوس د دې کمی پوره کېدو لپاره مو سره سیل چې کم دی اب پوټاشیم بار ته رالیږي نو موږ د هغې په بدله کې د بلډ نه سیل له څه ورکو هایډروجن او هایډروجن ټو ایسډ دی نو چې سور ایسډ ته سیل له دننه ورکې بار به د هغې لیول کمیږي نو موږ سره الکلوسس دا خبره بس ده کې چې هغه ایسډ بیس امبیلنس چې هغه د لو پوټاشیم د وجې نه دیٹ از کالډ الکلوسس بیا بیټا اډرینرجیک اګونیسټ دا موږ سره هغه ډرګ دی لایک سلبیوټامول البیوټرول چې کوم آزما پیشنټ کې موږ استعمالو نو سلبیوټامول دا موږ سره څه کی सोडियम पोटाशियम एटीपीएस पम्प چې کوم دی هغه اکټیویټ کی او د دې پمپ په ذریعہ باندې پوټاشیم سیل ته دننه راځي نو بار پوټاشیم لیول کمیږي نو دا موږ سره هایپوکلیمیا کاس کی انسولین د وجې نه نو انسولین is very important دا موږ سره هغه ډرګ دی that is used in diabetic patient او کم کسان چې انسولین زیات استعمالي په هاي ډوز کې استعمالي نو هغه خلکو کې کده پوټاشیم د ډیسټربنس چانسز دي that is hypokalemia بل هغه کنډیشن چې کې پوټاشیم چې کم دی وګوره موږ سره فار ایگزامپل دا یو سیل دی اوس کچره موږ سره د سیل نه د خبر توګه کېره موږ سره درې سوډیم چې کم دی هغه باروزی او دوه پوټاشیم چې کم دی هغه دننه راځي نو دې ته موږ وایو سوډیم پوټاشیم ATPase پمپ اوس د ډیجوکسین چې کم دی د بلاکی sodium potassium ATPase pump in the heart نو دا بلاک شي چې کله دا بلاک شي دا به کار نه کی نو پوټاشیم چې کم دننه ځي او بیا نشي تللی نو whenever we block sodium potassium ATPase pump the potassium will remain high outside the cell او چې کله دا ډیر زیات بار پاتې کیږي it will cause hyperkalemia hyperosmolarity کې lysis of the cell ځکه زموږ سره چې کم سیل دي they are called of potassium bags لکه په سیل کې دننه د ټول نه زیات چې کم الکترولایټ دی that is of potassium نو هغه کنډیشن چې پای کې د سیل لایسس کیږي د سیل رپچر شي نو دا غینه په یو تیلې دا پای کې پوټاشیم پراخري او غته اوشله دا غینه بسروزی پوټاشیم نو په سیل لایسس کې د پوټاشیم ویل لیک آوټ اف د سیل لایک کرش انجری کې رپډومایولایسس کې and tumor lysis syndrome دا مو سره هغه کنډیشن دی چې په دې کې د سیل لایسس کیږي اور ایکسس پوټاشیم چې کوم دی هغه د سیل نه بار راوځي بل اسیډوسس کې بیٹا بلاکر هائی بلډ شوګر لکه انسولین ډیفیشنسي دلته الکلوسس دی دلته اسیډوسس دی دلته بیٹا اګونیسټ دی دلته بیٹا بلاکر دی دلته مو سره انسولین دی دلته انسولین ډیفیشنسي دی they are the opposite of each other double succinyl choline that is increase the risk of burn or muscle trauma دا چې کوم دی ډول دی چې کله مو سره پوټاشیم لیول په باډي کې سیوای we have to go for lab investigation ځکه پوټاشیم چې کوم دی دلته یو خبره بلم داسې لیکو چې د نارمل رینج په بلډ کې سم دی نارمل پوټاشیم ان د بلډ دا مو سره د 3.5 نو واخلا 5.5 मिली इक्विवेलेंट पर लीटर दे दे पूरी कचरे द कम मरीज पोटाशियम लेवल په بلډ کې د 3.5 نه کم شو د هایپوکلیمیا وایو کله 5.5 نه سیوا شو د هایپرکلیمیا وایو نو ځکه دا خبره کوم پوټاشیم چې کم دی دا نه کم پکار دی نه سیوا پکار دی ځکه both increase or decrease level of potassium increase the risk of cardiac arrhythmias دا مو سره څه کاس کی arrhythmia کاس کی اور arrhythmia is a very fatal د arrhythmia د وجه نه پیشنٹ چې کم دی ایون ډیث چانسز هم کېدی شي بل راځو الیکټرولایټ ډسټربنس کې اوس مو سره چې کم دی نمبر 1 کله سوډیم دی دغه لیول کم شي هایپونیټریمیا سیوا شي هایپرنیټریمیا सोडियम का कम शो नोजिया मलेस स्टूपर इवन कोमा एंड सीजर का सोडियम सेवा शो सेम इरिटेबिलिटी स्टूपर एंड कोमा उस पोटाशियम इज वेरी इंपॉर्टेंट द इंपॉर्टेंट थे पोटाशियम चिकल कम शी हाइपोकैलेमिया दैट विल लीड टू मसल क्रैम्प्स स्पॉज़म एंड वीकनेस वो ईसीजी बांधे देयर इज अ पैथोलॉजिकल यू वेव एंड फ्लैटेंड टी वेव द दो खबर इज द pathological U wave and flattened T wave is a hallmark of hypokalemia वो गचरी पीक टी वेव रागे په ECG باندې هایپرکلیمیا لکه اوس موږ سره فار ایگزامپل دا یو ECG دی دا موږ سره ټي ویو دا نارملی داسي او کچره دا ټي ویو موږ سره داسې شو ډیره غټه شو
या टी वेव लगे दاسې فلیټ شوه نو د टी ویو لاندې راتلل فلیټنینګ هایپوکلیمیا لاندې او टी ویو بره ټال لکه د آر ویو نم چې کوم دی هغه سیوا شي غټه شي نو چې څومره ټالي په بره ځي دومره به پوټاشیم لیول هم ډیري نو هایپر کلیمیا کې پیک टी ویو کېږي او وایټ کیو وارسي دلته فلیټ टी ویو دی او یو ویو کېږي کیلشیم کچری مو سره باډي کې کم شو نو کیو ټي پرولانګیشن دا مو سره کیو آر اس دی او دا टी ویو د کیو او د ټي په منځ کې چې کوم انټرول دی هغه مو سره سي پرولانګ دی او چې کله مو سره کیلشیم باډي کې ډیر زیات کم شي there is severe spasm of the hand muscle that is tetany and seizure بیا په دې کسانو کې چې کله مو سره فار ایگزامپل تاسو په دې فیس باندې gentle tape کوي there is increased sensitivity of facial nerve that is called Chauvistic sign او کچره مو سره فار ایگزامپل یو کس ته دغه ټیټنی شوی دا او دغه د لاس نه د بی پی کپ چې کوم دی ریپ کې هغه انفلیټ کې او ته لوکل بلډ سپلای لاس ته نورم کمه کې کچره هغه سپازم د لو کیلشیم د وجنه سوي اب نور کېږي ایته مو ټراوزو ساين وایو نو تاسو بنن په یوټیوب باندې ورکه چوویسټک ورسز ټراوزو ساين ان هایپوکیلسیمیا نو یو چې کوم دی د فیشل ایریا دی یو د لاس چې کوم دی د بی پی دا کپ چې کوم دی مونږ ریپو او غیر سره مونږ چې کوم د لاسو چې کوم ټویچنګ دی یا سپازم دی هغه مونږ چیک کوو نو Chauvistic sign or Trouser sign. These are the very important sign to look for hypocalcemia. چې کله calcium level ډیر زیات سیوا شي it can increase the risk of calcium oxalate or calcium stone in the kidney. calcium زیات د وجه نه bone pain کیږي calcium زیات د وجه نه constriction سیوای GT motility کمیږي نو constipation کیږي abdominal pain increased urinary frequency and psychiatric overtone ځکه چې excess calcium block the entry of the what answer is sodium in the neuron او چې کله sodium چې کوم دی proper neuron ته نه ځي نو سر anxiety and altered mental status راځي دا خبره ده کې او بل short QT interval نو هغه electrolyte disturbance چې پای کې prolonged QT interval hypocalcemia ده چې کله short QT interval hypercalcemia ده Magnesium dam tetanici tarsa the point it is a type of arrhythmia, hypokalemia and hypocalcemia. कले چې magnesium level drastically कम شي कले چې magnesium level सेवा شي hypermagnesemia پای کې deep tendon reflexes कमी lethargy bradycardia that is decreased heart rate hypotension even cardiac arrest and hypocalcemia phosphate bone loss की चिकला दे level कम شي osteomalacia in adult and racket in children. The chicum phosphate it has a very strong relationship with vitamin D. The decreased phosphate in the children leads to weakening of the bone that is osteomalacia or पलोयो की osteomalacia और पोरकोटो माशुमानो के children के रैकेट की गई करे जंक्सर ऑफ phosphate बॉडी के ढेर ज्यादा सेवाशी renal stone की metastatic calcification and hypocalcemia ځکه excess phosphate چې کوم دی دا موږ سره کیلشیم ته اونخلي نو کیلشیم فاسفیټ خو جوړ شي خو فری کیلشیم لیول شي کم شي metastatic calcification مطلب دا دی چې کله موږ سره ډیپوزیشن اف کیلشیم یو داسې ټیشو باندې وشي چې هغه لیوینګ ټیشو وي هغه ته موږ metastatic calcification نو په دې پنځو واړو شیزونو کې تاسو زده کوئ چې موږ سره په ایگزام کې کم راځي دا درې one is potassium another is calcium and phosphate په دې کې چې کوم ECG finding وغیرہ دي دا مهم دي دا سوالونو کې راځي چې دا تاسو ته دی چې بھائی U wave of flat and T wave on ECG hypokalemia ده بیا white QRS tall wave د موسره tall T wave د hyperkalemia ده چې کوم prolonged QT interval hypocalcemia ده short QT interval hypercalcemia ده Inshallah sabana wa feature of renal disorder with acid base balance वायु उम्मीद लरम नन वाला टॉपिक हम स्टार्ट ढेर पक्षी हुई जजाकल्लाह अल्लाह हाफिज